के करूं माँ इस डंडी का, चौकीदारा करणा है के? चौकीदारा क्यों करणा है बेटा? तन्ने ये सरकाणी उरे न परे ना। अरे या बहू है या ठावैगी। सुण ले बहू बात, ये एक एक थाली तन्ने ठाणी है अर खुड़का नहीं होणा चाहिए, पहला बताऊं। तो माँ मैं सरकाऊं, मैं तो खुड़का कर सकूं, कदे मेरे सिर पर चढ़ जा। अर सुण, एक तो परली साइड कर दिए, एक उरली साइड कर दिए, दोनों सेम जगह पर ना करणी। ठीक है भाभी। ठीक है, आराम तै ठाए। खुड़का ना करिए बेटा। कती खुड़का ना होण दिए। देख, तेरे तै पहला एक बहू और आ रही है, इसने भी ठाई थी थाली, कती चूं बरगा भी ना खुड़का होया। आराम तै कर ले बेटा। हाँ, तो आराम तै करूँ माँ। तगाजा छेड़ रहे तू तै। अरे कसौणी, कर दिया कसौणा अंते। बेरा था मन्ने, ये लखण तो तेरे पावैंगे। क्यों, घर बार देख राख्या तेरा हमने तो। माँ, या तो आंदे ए भांडे बजाण लागी। कोना सुख शांति रहवै इस घर में। न्यू सुबकण तै किम्मे कोनी होवै, आंदे ए नाश कर दिया तन्ने तो। पर जीजी, साड़ी में पैर आ गया था मेरे। तो देख के ना कर सकै थी? क्यां ती देख के कर ले, हैं? वो हमने तो देख लिया ना, बसावै कोन्या या तो। आंते ही ढूंढ में ना कलेश कर दिया। अरे न्यू कही थी 70 बै अक आराम तै ठाइए, आराम तै, पर नहीं। हो जाग रे माँ, पड़गी, पड़गी। तू चुप रह, आंते गुलाम हो लिया तू, पड़गी, पड़गी। गुलाम की माँ इसमें। अरे ये रस्म होया करै, रस्म। अर अड़े तै बेरा पाट्या है अक घर किसाक बसावैगी। बुआ, एक तू भी गेल पड़गी, म्हारे तो कहणे लाग रही थी। तो या तो ध्यान तै ठाण लाग रही थी। माँ, या तो शुरुआत है थारी माँ बेटे की लड़ाई की। आगे आगे देखियो होगा के इस घर में। भाभी, लड़ाई थोड़ी करां हाँ, मैं तो ऊं बताण लाग रहा था। तू भी आग में पेट्रोल छिड़कण का काम करण लाग रही है जमा। हो गया चालू, हैं? तेरी ये बोलती बंद करूं के? थोबड़े पर मारूंगी, न्यू भी नहीं होगा, कदे ब्याह होया है तेरा। जा, चली जा भीतर, आड़ै खड़ी खड़ी तमाशा देखण लाग रही है। देख इब भी, देख क्यूकर चालण लाग रही है। हाँ, के है, बोल, के भीतर में धरे बैठा है इब भी? कुछ नहीं धरया, मैं तो बहाना चाहिए तमने तो बस एक बार लड़न का। अर बुआ तू भी बस थोड़ा आके में पा जाओ, लाग पतंग अर फुस दे ठा दे पटाखा। आग लगा थारे ब्याह कै अर तेरी बहू कै, ना मन्ने के लेणा है, मैं तो थारी भलाई की ए सोचूं थी। जब लग काम करूं थी, जब तो लागूं थी आच्छी, अर इब बुआ होगी भूंडी, न्यू होगी नहीं, लेण देण का टेम आ गया। बुआ तेरे ती नाटां क्यां ना लेण देण नै, जो तेरा जी करै वो ले ले, बस। पर रोला ना बुझाया करै। बस, बुझा दिया, चल्या जा। रोला बुझाण की कोशिश ना करता तू। तू तो आग ला रहा है आड़ै खड़्या हो कै नै। अरे जीजी, तू क्यूं छो में हो रही है? तन्ने बेरा ना है, इब घर में के होया है, बस इसके भी छो उठ गया होगा। तू भीतर चल, चल। ठा ले ना राम राम तै। के ठा ले माँ, बेरा लाग गया होगा, किसी बन्नो लेके आए हो। मैं तो नाटी थी शुरू आले दिन, मानी कोनी, पर तू भी मेरी। तेरे बाप नै खटेबे रोप राखे हैं ये, ठीक है, नाटूं तो मैं भी थी, तन्ने भी इस बात का बेरा है, पर के करूं, चालती तो कोनी इस घर में। चाल भीतर हो ले। भुगतो इब इसने। तू कित पहाड़ां में जाएगी, तू नहीं भुगतेगी। चाल के। ये लत्ते बदल के तो सो जांदे। खड़े हो। हूँ के? के हो रहा है? के हो रहा है? रोला हो गया, मनोरंजन हो रहा है घर में, बाहर जाके देख एक बार। किसका मचवा दिया? मचवा के दिया? मैं के थमने मंथरा दिखूं हूँ? पर नई बहू आई है ना, उसने सरप्राइज दे दिया। क्यां का सरप्राइज दे दिया? तो ब्याह निपटा कै मसां नींद आई थी। थमने तो नींद आगी, पर थारी माँ नै कई दिन नींद ना आवै। बता दे, के बात हो रही है? बता के दी, वा थाली हटाण की रस्म थी, उसमें खुड़का ना करया करै, उसने बगा के मारी बहू नै, नई नै। अरे या कोई बात सै? नया बालक सै, उसने बता कोर्स कर राख्या थाली ठाण का? वा तो सारी ढाल के कोर्स कर कै आ री है, आंदे ए अपना बटेऊ काबू में कर लिया। वो तेरा भाई, माँ तो इतनी सुणा गया, पर मैं करूँ के, मेरे पै तो देख्या भी ना गया। जै किमे कह देती तो न्यू हो जाती, नई बहू गैल आंदे ए लड़न लागी। दिखै मन्ने तेरा मुंह, तेरे किसे कानां कीड़े झड़े हैं, तेरे तो कान चौड़े हो रहे होंगे। साची कान खड़े होए, पूरे ब्याह में माँ नै मेरी जात भी ना पूछी, न्यू कह रही थी मेरी नई बहू, नई बहू। इब बेरा लागेगा, इब उसको पुराणी बहू याद आवैगी। असली हड़ खाई है। तन्ने टूणा टाणा तो नहीं करा था अक ब्याह होंदे इनके घर ना खुटेबे खड़े हो ज्यां? हाँ, मन्ने तो नरी बकरे की बलि दी सै। तो नया बालक आओ ना, घर ना चाह होया करै, सारे राजी राजी बोल्या करै। अरे जब उस पर गलती होगी थी तो उसके सारे खड़ी थी तू, जिठानी है। मन्ने ना कह किमे भी। क्यां ना कहणी है तन्ने? और काम भतेरे हैं घर में, उन्हें निपटा ल्यूं। बातां कै लगा लेगा ले जब मन्ने। खाली बैठी सूं मैं। मन्ने तो सुत्ते नै ठागी। Our new कह बातां में ला ली है। तेरा ना कड़ै जाके भला होगा इसका। क्या हो गया? कुछ ना हो। इब तू नाराज है के इन बातां तै? कौन नाराज हो? अर मेरी नाराजगी तै किसे का फर्क थोड़ी पड़ै आड़ै। अच्छा, मैं बालक सूं, मन्नै क्यां का ज्ञान कोन्या, है ना? मैं मानूं मैं, तेरे पर गलती होगी, पर सब तै बड़ा दोष बेरा के है? उस गलती नै बार बार याद करके पछतावा करना, अपना आप नै दोष देना। होगी आगी यार, इंसान पे गलती हो यार, भगवान थोड़ी ना हम। और तन्नै तो अपनी तरफ तै पूरी कोशिश करी थी ना कि सब कुछ ठीक ठाक हो, अच्छा हो। मन्नै तो कोशिश करी थी, पर इस बात का मन्नै दाऊ बेरा पाट गया। इस घर में मन्नै समझण की कोशिश कोई ना करै। सासरा है ना यो, अड़ै माँ बाबू थोड़ी हैं जो नू सोचेंगे, अक उनकी से औलाद पर गलती होगी भाई, माफ कर देवां। अरे के थाली तो पड़ी थी। अरे यो किस ग्रंथ में लिख राख्या है, बर्तन खुड़क गए तो रिश्ते भी खुड़केंगे? या तो कोई बात ना हुई ना। अरे इन्नै नू दिखा दी अक आगे मेरी छोटी छोटी गिनती गिणी जाऊंगी, उन पर बड़े बड़े ताने दे जाओगे मन्नै। ले बता, इन बातां की इतनी बड़ी टेंशन। अरे ऐसा कुछ ना है, घर के कह दिया करें। हाँ। अरे ये रीति रिवाज हैं, ये जो पुराने आदमी बना के जा रहे हैं कि ऐसा कुछ हो गया तो घर में कलह होगी, कलेश मचेगा, तो घर क्यां नै भी कह दी, बाकी म्हारे घर के इसे कोनी, चिंता ना कर। सारी समझूं मैं, माँ बाप है ना थारे, तम तो मात भरोगे। पर एक बात बताऊं, दूसरा की मेर लेण तै पहले एक बार नू जरूर सोचियो। मैं भी अपना सब किमे तेरे पीछे छोड़ के आई हूँ, मेरा कौन आड़ै वरना? मैं किसकी मेर लूँ? मन्नै तेरे स्यामी ना कही, बोल्या ना, स्टैंड लिया ना तेरे खातर। हाँ, तो मैं ना चाहती ने अक बेटा माँ के खिलाफ हो या बेटा बाबू के खिलाफ हो। इसमें मैं तो नू चाहूँ सिर्फ सब ठीक ठाक रहे। देख स्याणी, इसमें खिलाफत की कोई बात कोनी, और चाहे कोई तेरी गैल हो चाहे ना हो, पर मैं हमेशा तेरी गैल कंधा तै कंधा मिला के खड़ा रहूंगा। और रही बात इन बातां की, गलती होगी, अब आगी माटी गेर उस पर। नया रिश्ता नै वक्त और समझ मांग्या करे। या मैं कहूँ, नया रिश्ता अच्छा भी लाग्या करे, लेकिन वो रिश्ता जब पुराना होण लग गया ना, तो धणी बीर का प्यार किते न किते बट जाया करे, और उसे आदमी नै पाछै परिवार अच्छा लागण लग जाया करे। फिर कित जाऊंगी मैं? तू बावली होली, जो उरान परान के ख्याल तेरे दिमाग में आवे। अरे इस घर की और घर क्यां की बात, तो ये मेरे नहीं, मेरे तै फालतू तेरे होगी। और सब तै बड्डी समस्या तो मन्नै न्यू लाग्गै है, जो उस गलती नै तू बार बार याद करके ना अपना आप का दोष काढै है। चल ठीक है, थारे घर के मेरे होगे, तो मेरी जिम्मेदारी भी तो थारी हुई है ना। मेरा मुंह दिखाई का गिफ्ट। अच्छा, गिफ्ट भी होया करेंगे? के मतलब है? मन्नै तो बेरा ए ना था। तमनै नू नहीं पता, तमनै अपनी बहू तै मुंह दिखाई देनी पड़ेगी। तो ले आ रहा था मैं, गाड़ी में रह गया, वो गाड़ी वाला लेकर चला गया। स्याणे ना बणो, ये मारो बहाने तम, और मन्नै दाऊ बेरा है, आगे भी तम नू ए करोगे। ले यार, सच में बता, गिफ्ट मिल तो गया था ना? तम ही जबान का खाऊ आदमी हो, दाऊ समझ गई मैं पहली बार में। मेरे कान लखाई है, इतना सुथरा गिफ्ट मिल गया, और भी चाहिए के तन्नै किमे? यो घूंघट जब खुलेगा, जब गिफ्ट मिलेगा। रूसना भी आवै तन्नै। या बात तो वा लुगाई है के जिसमें नखरा ना हो? तेरे में तो किमे घणा ही लग गया मन्नै। है ना? बात मत ना मारो, गिफ्ट। तो गिफ्ट गाड़ी में चला गया यार, इस रोला रोला में भूल गया मैं। चाहे नई गाड़ी ले और चाहे गिफ्ट। तो नई गाड़ी भी ले आऊंगा और गिफ्ट भी ले आऊंगा। जो घूंघट तो ना खुले तो। अच्छा, ये भी इतना नाराज हो गई है मेरे पे, देख के राजी कोनी, न्यू कह दे नै, शक्ल मेरी भूंडी है इतनी। कितने डोंडरे कने गिफ्ट नहीं दे सकते। तो तैयार है गिफ्ट यार, सच्ची में रोला रोला में भूल गया, वो गाड़ी चली गई। हाँ तो ले आओ, फोन कर दो, अगला तो गाड़ी के दूर गई है। तो फिर ले आऊंगा, और किमे लेना तो वो भी बता दिए तो, डिमांड तेरी सारी पूरी होंगी, चिंता मत करे। जीजी। हाँ। किसे का पल्ला वल्ला रह रहा है ना, वो पकड़ा जी तो तू सै आड़े। मैं कड़ै धक्के खाती हांडू, किस किस तै बांटती हांडू, आधा तो वो बात है, दिमाग नुआ खराब हो लिया। तन्नै बेरा है, किसी आड़ै रांद कट्टी सै, शुरुआत देख ली ना किसी हुई सै। ठीक सै, होगी जो होगी, न्यू करिए, पल्ला बांध बांध के धर दिए और बता दिए किस किस के घर रह रहे सै, दे आऊंगी मैं भाज भाज के ना। पांच सात घर रह रहे हैं, और तो डब्बे भिजवा दिए थे गैल गैल, जो आव था खा पी का जा था, गैल गैल दे दिए थे डब्बे। और ऊँ तो भाभी भाईचारा में तो सबके चूल्हा नून थी, सारे ही खा के गए हैं। किसे का मेल जोल सै, उड़ै रह रहे हैं, उनके दिया वहाँ। उड़ंगड़े, छातर दिवाली खा ली, तन्नै क्यां का कोनी बेरा, क्यों लड़ाई करी? हाँ? की नै उकसा दिया तू, किसनै भर के भेजा, नू बता दे। मन्नै सारा बेरा सै, मैं घर में कोनी के, नू घर किसने सिखा दिया? जिस टाइम जो कुछ होया, तू उस टाइम तो घरां ना था। समझ तो गई, गलती तेरी सै, मान ले मेरे। क्यां ती? अरे जब मेरी कोई गलती सै कोना तो क्यां ती मान ल्यूं? पर गलती भी कोन्या, वा तो नई बालक सै, हैं? डाला डरदा पड़ेगा, इन्हों बता दे, जो रस्म होती, उसमें गलती सलती होगी, तो के जुल्म हो गया उस पे? अरे जब समझाए पाछे भी ना समझे, फिर के है वा, नू बता दे। अरे हो जाग रे फिर। किमी बात कोन्या। ऊपर नहीं आण देगा जीजी बातां नै। भाई, जब बता दी थी अक यो काम न्यू कोन्या होणा, फेर भी गलती करे है, तो जानबूझ के करी गई सै। भाई, तू भी न्यू बोल रहा है, तेरे पर विश्वास कोन था? तो भाई, इसमें विश्वास आली के बात होई? गलत तो गलत सै। के गलत सै, के सही सै? फेर या ए राख्या कर मन में, अच्छी बात करणी चाहिए, न्याऊ नहीं करणी चाहिए। न्याऊ तो सारी बात तू खड़ा होकर कहण लाग रहा है। अरे रस्म तो रस्म होया करे। जो किमी होली वा तो होली, एक रस्म और रह रही सै, वा सुथरी ढाल पुगा दी ना, बात ठीक नहीं रहेगी। न्यू बता, या बहू घर नै जागी, के कहोगी? एक ए दिन घर में पैर टेक्या था और एक ए दिन में शिकायत जागी, और अच्छी बात है। बात सुन ले कान खोल के, रस्म जो होणी थी हो ली, इब एक भी रस्म नहीं होवेगी, ठीक? रस्मां पे तो सारी पर उसने पाणी फेर दिया। ये जुल्म ना करे, इसने पग फेर की तैयारी कर लेण दे, बढ़िया रहेगी। क्या थी? कौन सा पग फेरा? सब किमे हो जा लिया, ठीक है, अपना घर भला है इस तै इब। करड़े काम हो गया भाई, या लुगाई नहीं माने। और तू छोरा घर बसाओगी, कोन बसाओगी, न्यू बता दे ना, क्यों उजाड़े सै? भाई, या के उजाड़े सै? उजाड़न तो वा खुद लाग रही सै। भाई बेबे, तेरे पै इतना कदे भी मन्नै न्यू नहीं बेरा था, मेरी बेबे भी न्यू बोलेगी। तो न्यू के बोलूं थी, सही कहूं। गलत नै गलत, सही नै सही कहण लाग रहे हैं। तेरे समझ में ना आती, तेरी बुद्धि भ्रष्ट हो ली के, न्यू समझ में ना आती तेरे? वा जागी, के कहोगी, उड़ै न्यू बता दे। कुछ ना कह, तू अपना काम कर ले, जा। तो ये तो रस्म। कितनी बेइज्जती होगी। किमे बेइज्जती कोन्या हुआ, ठीक सै। न्यू दे सासू भी इसी, नणद भी इसी है। देर जो रस्म आ रहा ना, पग फेरे की, रसोई की, एक भी कोन्या हुआ। अपना काम कर ले जा, हमने जो बनाना खाना होगा हम अपने आप कर लेंगे, ठीक है ना? बडली बहू सै, वा कर कर नै खवा देगी। उस तै तो महारानी तै कोई भी उम्मीद ना रखती मैं, ठीक है? जिस काम में भी हाथ घालेगी ना, वे ओले करेगी, वे खटेबे खोदेगी और कुछ नहीं। ओले तू करेगी और मैं उस बहू नै आप कह दूंगा, छोटनी नै, मैं कह दूंगा, "बेटी तू हलवा बना ले, बस मीठी रसोई होया करे, होगी रसोई।" ठीक सै, और तम जोर लगा ली उधर। तो न्यू करिए, ये खंडवा धोती तो मैं पहर लूंगी, अर तू है ना सूट सलवार पहर कर, चूड़ी पहर कर ना हांड लिए, ठीक है? जब तेरे सासू वाले करतब करने सैं ना, अक बेटी मैं कह दूंगा, हलवा बना दे, हलवा खा के ना हो जाएगी रस्म पूरी, कुछ ना होए इस घर में। गर्मी हो रही सै ना, तेरा इसे मारूंगा डोकिया रे, खामखा क्यों आड़े फिर रोगी पड़ी पड़ी। भाई शर्म आओ थोड़ी घणी, है? दो दो बहू आ रही है घर में। इसने कोन दिखदी? बहू तो मन्ने बेरा, बहू आ रही होगी, बड़ा दार है इस घर में। तो या गलत कोन्या कहंदी, जो बात कहो सही है कहण लाग रही है, इस घर की भलाई खातर कहण लाग रही है। मेरे मुंह में तै किमे लिकड़ जाएगी, फिर तू बिहार था जो उठा के जाएगी। हाँ, बस यही कसर रह रही है, कह ले तू भी। यो देख ले, उस बहू के पांव धरते हैं घर में, और यो देख, उससे का हो लिया, बाण की भी ना राखता, झोला ठा के जागी। अब बेशरम इंसान, बाण तो बाण होवै है, बाण भाई का तो पवित्र रिश्ता होवै है, उसने क्यों बदनाम करण लाग रहा तू? आज ती तो तन्ने तेरी बाण ती ये कटु वचन कदे ना काढ़े, फिर ईब क्यों? ईब भी ना बुलवाए सै, ना कोन बोलूं रे, ठीक सै। जीजी, देख लिया, ऊट मटीला तो इस घर का उठेगा। क्यों? वो छोरा भी अपनी बहू के काबू में लिया और यो भी, ठीक? भाभी, तू हलीमी मत बरतिए बस, यो ढूंढ चलाना है, उजाड़ना कोई ना। सुना है के? हाँ। धो दिए के लत्ते लत्ते? सारा काम हो गया? सारा हो गया काम। मन्ने न्यू बता दे, दुकान में के के सामान लेना है, भुजिया, ठंडे ठुंडे के के आणा है, वो बता दे मन्ने। रहने दे, किमे ना लेने की जरूरत है। किमे लेने की जरूरत कोनी? क्यों? मन्ने थारे ती कही थी ना कि सर पे माँ बाप भी कोनी, रिश्ता रोज रोज कोनी होंदा, थोड़ा देखभाल के करियो। बनेगी ना उल्टी इब। बावली तो नहीं होगी तू? के खाया था सुबेरे पहली तने, जो इस तरह की बात बोलण लाग रही है? के हो गया? किमे बात होई सै तो मन्ने बता सुनी ढाल, न्यू जलेबी की ढाल घुमाई दी बातां ने। घुमाण तो सालों के सासरिये लाग रहे हैं, सीधा सीधा कह दे तो हमने भी बेरा पट जा। इब कदे न्यू कहे को बुड्ढी मर रही है, मन्ने ओड़े जाना पड़े है, दोनों बहू घर ने रह जाएंगी। कोने आते में, साफ सीधी बात सै, कोई रस्म रस्म कोनी होती। बावली हो रही है के? रस्म रस्म ना होती, रस्म तो होए है पग फेरे की। उनका दिमाग चाल गया, तेरा चाल गया? के कहण लाग रहा? अगर उनका कोई मर रहा है तो देख आया कोन जा, उनकी बात ठीक सै। अर के वो साफ स्पष्ट नाटे है तो मन्ने वा बता। साफ भी कोने नाटते, पर जो कर में कम है ना, जो उनका कहण का तरीका है, मन्ने लागे वे करना ही कोन्या चाहते इस रस्म ने। इब न्यू बता, म्हारी भी किमे इज्जत सै। तड़के ना काकी, ताई, पड़ोसण न्यू कह देंगी, एक भाभी थी, माँ बाप तो थे नी, अर भाभी ने रस्म ना करवाई, बड़न ना दी छोरी ब्याह पाछे। न्यू कुकर है, दुनिया ने बेरा है, किसा धूमधाम तै ब्याह करया है, पागल कोनी। अर गाम राम के भोक्या करें, बड़न दे दुनिया ने तो। पहले आपने देख के चल रहे के नी, के चाहवैं वे, न्यू बता के मैं फोन करूं, मैं बनाऊं ना सही। तू फोन ना करिए, खामखा काची रिश्तेदारी है, कम तै कम मुंह फोड़ के न्यू कह दे तो हमने भी बेरा पड़ जा, हम भी कहण आले हो जा। आपां छोरी आले, अर थोड़ा न्यू के रहणा पड़ेगा आपां ने। बात सुणे, वे चाहे किम्मे करो चाहे ना करो, मैं इतना दम राखूं हूँ, जै तीन पांच उड़ै होई मेरी भाण गेली, तो आड़ै घर नै राख सकूं हूँ। धी बेटी घर नै ना रह्या करें, अर ब्याह नै दिन भी कै होए हैं, तड़के नै लोग दुनिया आपां ए नै कहवेंगे अक छोरी में किमे खोट होगा, ब्याह दी थी, बसाया ना गया, घरां ल्या के बिठा ली। एक बात बताऊं स्याणी, ना तो मन्नै दुनिया के चक्कर में मेरी भाण का ब्याह करया, अर मैं ना दुनिया के चक्कर में उजाड़ूं मेरी भाण का। जो मन्नै सही लागेगा ना वो करूंगा, अर जो मेरी भाण चाहूगी वो होगा। हाँ तो फिर वो ही होगा, मन्नै भूंडी कोन्या लागती वा। ठीक सै, टेंशन ना ले तू, मैं दिखां गेड़ा सेड़ा मार के आऊंगा। तेली भी बात भी ठीक सै, एकदम फोन करूंगा तो नू कहेंगे सिखाए दी। सही कहो आप। कोई ना, तू उनका कोई मर मुर गया होगा तो भी कोनी। अर इतनी बड़ी बातें कोनी होणी थी, तेरा भी बेरा ना किस ढाल का दिमाग सै। तो समाज में रहवां ना, सारे ढाल की बात सोचणी पड़े है। इतनी ना सोच्या कर, घर नै संभाल ले बस, बावली हो जाएगी न्यू सोच सोच के तो। चल रोटी घाल दूं। हाँ घाल दे, तो फिर मैं ड्यूटी पर चल्या जाऊं, मैं क्यां तर रुकूं, मखा रिश्तेदार आवैंगे। बुहारी ले ले, इस तो डोलुआ तो साफ होगी ये, या नू बता दे। पाणी तो काढ़ लूं पहला, हैं? अब पाणी नै भी इस तै घचोल दूं पहला, साफ साफ पाणी तो लिकड़ जाएगा। साफ पाणी तो के हो सी इसमें, नू कुरच के नहीं इसमें। पागल है के? हाँ बेटी। हाँ। हाँ, थी है बेटी। बस, बस, छोड़ दे। ओहो, यो तो बहुत बढ़िया हलवा बेटी। सच्चे बढ़िया है, क्यों झूठी तारीफ करण लाग रहा है? तू क्यों लाड़ गया है? खा के देख, कितना बढ़िया हलवा है। बस, बस, खा लिया, तन्नै खा लिया तो मन्नै भी खा लिया, मेरा भी पेट भर गया। इब नू कर, नेग तो दे दे, तू के झूठ बोलै सै? ले बेटी, 500 रुपये ले। 100 रुपये दे देने। हाँ बाबू, ठीक है। ए, पकड़, पकड़ बेटी, तेरे ऐसे सब ही मिले। और के? अरे, बालक नै मन करके हलवा बनाया सै। और भी आगे देख के के बनाओगी, खीर है, रोटी, सब्जी है। अच्छा, बस, बासण पूरा हो गया तो ठीक सै। ले लिया इतना नेग। अच्छा, तो हलवे में बड़ाण लाग रही है, पर इसनै नू कोनी बेरा, इसका पाला किस गेल पड़या है। ओए मर गई रे, भाभी, भाई रे, ओए, ओए, कड़ै मर गए सारे के सारे। ओए। क्या हो गया है? खड़ी हो, खड़ी हो। ए, क्या हो गया? कर ला। दाम चाल लिया करे। हाँ? पैर के लग गई। तू तो दूर हो ले, कसोनी। ले जा इन्नै डॉक्टर के ले जाऊं मैं। तू चुप रह। तो उसनै क्यों धमकाया? उसनै के गेरी सै या? इसके कदम पड़े ना, जब तै ये नुकसान होण लग रहा है, इब तक देख ले, लाश भी बेचेंगे आड़ै। चुप चाली हो जा, बढ़िया रहेगी ना, तेरी लाश बिछा दूंगा, मिनट एक लागेगी। चाल ए डॉक्टर कै। क्यां नै ले जाओ, आड़ै गेर के मार करो मन्नै। ए चाल, आँख खोल के चाल लो कोन्या, ओपन हुड पाओगा, हाथ में बाल्टी पाओगी। आ जा। सुना ले तू भी। एक ही बात कोनी खत्म हुआ जीजी, देख लिया भाण भाई का रिश्ता। इन्नै किमे ना कहो बा, ओ रांडे। चुपचाप ले जा इन्नै। बढ़िया रहेगी। जीजी ने ले जा। हाँ। ना सुनेगा यो के मैं। बता दिए तेरे ते। भाई तू करे, एक तू लड़ ले आराम ते। ए चल ना रे, इसे नाश करा रखा सै। बाबू तै नू कही थी। सुना है के? के सुन करी? वा तेरी बुआ पड़ गई और उसकी कुल्ली टूट गई। कड़ै तै पड़ गई? हाथ चल गया उसका, बाल्टी पानी की ले रही थी। कड़ै फिर? फिर के, उन्नै दिखाण गए होंगे डॉक्टर के। घर नै इतनी बड़ी बड़ी बात हो जाए है तो 100 नंबर आला की ढाल पाछै क्यों आया करे? इस घर में तेरी कोई और तो कदर करदा कोनी, मैं ये बता दूं हूँ। मैं सोचूं मेरा तो खसम सै, ले मन्नै तो बतानी ही पड़ेगी। जिस दिन तै वा बहू घर नै आई है ना, उस दिन तै एक भी ढंग की बात नहीं बताई तन्नै मेरे तै। ढंग की बात हो कुकर गई, उसका पग फेरे उल्टा है, नाश करेगी वा इस घर का, मन्नै तो बताई थी तेरे तै पहले ही। तो मन्नै के ला रही है, पड़ोस वाली भाभी ला रही है, चाची ला रही है, किमे बात हो जाए ना कट्ठी करके आके मेरे आगै फूक दे। तो तेरे तै नहीं बताऊंगी तो और किस तै बताऊंगी? पड़ोसी तै बताने जाऊंगी मैं? पड़ोसी कोन्या, तन्नै चाहिए एक चुगली करण खातर माणस। ठीक सै, तन्नै ठाली मैं लागू हूँ, और तो कोई इस घर में दिखता है कोन्या। हाँ, तन्नै मेरे में कमी दिखी जा है। तन्नै भी और काम कोन्या। कमी आला माणस में कमी ही दिखेंगी। ठीक है। चुप, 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 वो आ गया रांड का गुलाम। ये तो ढंग तै बोल ले, देवर लागत रहा। भाई, के करण लाग रहे हो? मैं ना कर देंदा ये दुखी होए खामखा। अरे मैं नू सोचूं था इन्नै करके ना एक ओड़ नै, और कबाड़ी आओगा उसमें तुलवा देंगे। छोटे भाई के होंदे आप काम करोगे, अच्छे लागोगे? करो आराम, मैं आज छुट्टी थी, मैं कर देंदा यू। और वो ताऊ रामफल भी कहता, उसके भाई बहू के पीसे रह रहे हैं। भाई रह रहे हों, देंगे, राखणे थोड़ी ना है। बेरा ना भाई, मैं गाल में आऊँ था, टोक दिया, मन्ने तो घणा ए भुंडा लाग्या, शर्म आई, मखा ताऊ देख जाऊंगा सांझ ने। अच्छा, न्यू कहूँ था मैं, कंपनी का काम तै दो एक दिन खातर मन्ने बाहर जाणा है। भाई तू बाहर जागा, आड़े कौन संभालेगा? जाण दे यार, संभालण मैं रही, सारा काम कर लूंगी। हाँ तो भाई, जा दे टेंशन फ्री होके। दो ही दिन की तो बात है, मैं जाऊंगा और आऊंगा बस। भड़क ना ले, मैं रही। जा आ भाई। ठीक सै भाई, किमे दिक्कत परेशानी हो ना तो फोन फान मार दिए, किमे लेणा लूणा तो बैंगलोर जाऊंगा। कोई ना, बता दूंगा मैं। ठीक है। के बात हो रही है? इतना भुंडा मुंह करा कर। हाँ तो के कही है मैंने, हो लो तैयार। हो ले तैयार। आदमी बाहर जाओ ना तो राजी राजी भेज्या करे। मेरा जब मुंह चढ़ जाए तेरा तो। मेरे मुंह तै फर्क पड़ै है तमने, अक मैं राजी हूँ, दुखी हूँ? तेरे तै भी ना पड़दा ना, तो किसे तै पड़दा भी कोनी। रहण दो, कोई बात बनाणी तो थारे तै सीखे। और भुंडा मुंह बनाणा कोई तेरे तै। हाँ तो जायज बात पे बना रखा है मन्ने मुंह, ठीक सै। लुगाई हूँ तेरी, मन्ने भी बेरा होणा चाहिए अक मेरा आदमी कद कड़े का प्लान बना रहा है। तो मेरा हाथ में थोड़ी ना है, कंपनी आला ने कह दी सीधा बैंगलोर जाणा 2 दिन खातर, मैं क्या करूं? कंपनियां में दुनिया काम करे है अर ब्याह दुनिया के हों हैं। अरे आदमी ब्याह के पाछे हनीमून पे जावे, अपनी लुगाई ने लेके किते घूमण फिरण जावे। एक यो माणस है, हैं? 2 दिन ब्याह ने नहीं होए, बोला मैं तो चाल्या कंपनी का काम तै। तो यार जाणा पड़ेगा, सरकारी नौकरी कोनी अक दे दी एप्लीकेशन मानगी, प्राइवेट धंधे हैं, आज की नौकरी ना आज का घर, घरां बैठ जाऊंगा। हाँ तो इसी नौकरी का फायदा क्या है, अपने परिवार ने माणस टाइम ना देवे। तमने दाऊं बेरा घर की सिचुएशन के है, कोई एक बंदा इसा कोना जो इस घर में मन्ने ढंग तै बोलता हो। यार कौन के कह है, कौन सींग मारे तेरे, तू मन्ने बता। तेरी बुआ पड़ी आपसे, नाम वो मेरा होगी, अक मन्ने कुल्ली तोड़ दी उसकी। तो मैं क्या करूं, डॉक्टर तो मैं हूं नहीं जो उसकी कुल्ली तोड़ दूंगा, और ना मन्ने वा गेरी जो अपने ऊपर उसका दोष ले लूं। कहे जागे यार, इतनी क्यों सुना करे तू? ठीक सै तो, मन्ने थारे तै कोई शिकायत कोना करी, तमने पूछी कि मुंह क्यों बन रहा है, तो मन्ने बता दी, आगे तै टाल कर दी। ले, मेरे तो ये बात समझ में नहीं आती। पूछ ले जब मर गया, ना पूछ ले जब मर गया, कांदर खोद के बीच में आ गया मैं तो। ठीक सै फिर, जाए ना फोन भी करके ना पूछूं, पूछा कि ना पूछा, रोटी खाई कि ना खाई। चलो, कर दिया तैयार बैग। हाँ तो मैं किते बैठ जाऊंगा, ना राजी है तो। अरे भाभी, तन्ने मेरी क्यों स्यात ला दी जमा ए? तड़के ही तो डॉक्टर के गई थी, काम तो ही मन्ने करणा कोनी, मन्ने क्यों ल्याई आड़े? फिर जीजी, मैं तन्ने काम करण की थोड़ा ना लेके आई हूँ। मैं तो बोली भाई मेरा साथ हो जाएगा, बैठ जाएगी, मेरा जी लाग्या रहेगा, काम तो मैं एकली ए कर लूंगी। आड़े घाम में मारेगी मन्ने। इब तो ब्याह में बड़ रहे थे, वो आराम ना मिल्या, इब दो घड़ी आराम करूं, तू ना टिकण दिए मन्ने। तड़के परसों तू चली जागी, यो ए मौका था, बतला ले, घरां तन्ने बेरा सबके कान हों सैं। फिर न्यू तो सही भाभी, कान के बंद करे जा किसे के। के हो गया? हांसे जागी कि मैं बताओ भी की? भाभी, इसके चेहरे की मुस्कान देख के तो ऐसा लग है कि नई बहू बाजगी। जीजी, किसी बात करण लाग रही है? इब या आफत भी पड़ेगी के? मेरे कहा था कि लागै तो न्यू ए सै। बता दे। के बात सै, बता दे फेर। माँ, तू दादी बनण आली है। ओह, दादी। भाभी, देख कितने सालां बाद अपणे घर में या खुशी आई है। हाँ, बस। पर मन्ने इसा लगे है माँ, या खुशी ज्यादा दिन कोनी रहवै इस घर में, अगर मैं रहूंगी तो। तू इसी अशुभ बात क्यों करण लाग रही है? भगवान ने कितने दिन में तुम्हारे घर में खुशी ल्याई है। अरे, इब तू उल्टी बात करण लागी, तन्ने तो खुश होणा चाहिए, तन्ने इतनी बड्डी खुशी दी, मैं तो गाम में मिठाई बांटूंगी। भाभी, बात तो या भी ठीक है कहण लाग रही है। एक बार मनहूस आ री इस घर में, कोई भी आदमी सुख शांति तै रह सके सै के? मेरे कानी देख ले, वो तो शुक्र है अच्छे कर्म कर राखे थे, ना तो आज मेरा तो सातरा बिछा पावै रे। माँ, अगर मेरे बालक का किमे हो गया ना, तो मैं जिंदा नहीं रह पाऊंगी। तो मैं के करूं, मेरे तो कुछ भी समझ में ना आती। तू भी इसी बात करे जीजी, पर मधु ने तो इतनी बड्डी बात कह दी। तो भाभी सही कहण लाग रही है। अरे इब तो मौका पड़्या है, सोकी भी 2 दिन खातर बाहर जा रहा है, मार सुसरी के धक्के, चाल जाएगी। ठीक है जीजी, तन्ने तो थोड़ी कही, पर मेरे घणी समझ में आगी कि तू मेरे ऊपर छोड़ दे, मन्ने के करना है। ओले सोले नोट लगा दिए। कड़ रहगी? आगी। क्यों वार करण लाग रही सै? इतने रुपये कित तै ले आई? अरे, या तो रजिस्ट्री कराई थी एक जगह, तो उसमें अपना 2 लाख रुपया मुनाफा आया। फिर घरां धरण की ना होया करे इतनी रकम, इन्हें बैंक में जमा करवा देते। चाल ध्यानी, बैंक में जमा करावांगे, अर इनमें 10,000 काढ लेंगे, उड़े मान तान भी करांगे, अर किमे छोरी नै दे आवांगे। या तो बात ठीक है तेरी, पर न्यू अच्छा तो कोन्या लागता, के सोचेंगे अगले? के सोचे थे, सोची जाण दे अगले नै। ये छोरी तै मिल के भी नहीं आवां, कै दिन हो गए। हूँ चिंता में सुक्की जाण लाग रही है तू। आके के ज्ञान सै, के नहीं, के करेगी छोरी, के अगले करेंगे। फिर मैं न्यू ए कहूँ, तू जा आता अर ले आता उसनै 5-4 दिन खातर। अरे तो तू चाल पड़ गेली, अगले ना घालेंगे तो मिल तो आवांगे, अर घालेंगे तो ले आवांगे। बता तेरे के हाली भारी हो सै। घर छोड़ण का जी कोनी करे, सारी हाण बावले आली बात करी जा। मन्नै किमे सामान धर लिया, किमे खाण पीण का रास्ते में तै ले लेंगे। रास्ते में ले लेंगे। अरे या फ्रूटी की पेटी लिया था, लेके चालांगे। रहण दे नै, दुखी हो जावांगे। अर तन्नै बेरा फ्रूटी तो कड़े पसंद है उसके। अच्छा। घेवर ले लेंगे किमे, अर किमे पतासे ले लेंगे। तो ले इसनै मैं रसोई में धर। रसोई में धर दे। अर रसोई खुली पड़ी है, देख, तेरे भी काम करण के ढंग अलग सै। किते ना डाका पड़ता है अड़ै। डाका तो ना पड़े, खाट नै भीतर नै घाल दूं, बारिश बुरिश का ऐसा मौसम हो रहा है। मैं न्यू कहूँ, जे कोई ऐसा किमे कहवै ना, तो थोड़ा हलीमी तै काम लेणा है, तू कुछ मत बोलिए। हलीमी तै के काम ले, कौन सा के कहेगा? किमे गलती कर राखी है क्या आपां नै? गलती के तो छोरी नै कर राखी है गलती? मैं गलती की ना कहंदी, फिर भी बेटी आळां नै हमेशा थोड़ा न्यू के चलना पड़े है। मैं तेरे तै या ही कही थी, दबेल में कोनी, हर चीज ही मौज कर राखी सै, बढ़िया ब्याह करया था अर बढ़िया लिया दिया, सारी चीज ले दी थी, फिर भी फिर भी दबो। नई नई रिश्तेदारी बिगाड़्या ना करें किसे गेला। तो चाल पड़ेगी, तेरे गेली बिगड़ेगी पहले तो, उन गेली पाछे बिगड़ेगी। बुआ, रोटी बन गई, चाल रोटी खा ले अर गोली दे दूंगी तमने। ए रहण दे, तेरी किमे तसल्ली ना, के बेरा कौन सी गोली दे देगी, तोड़ तो पहले ही ना राखी सूं। अरे बुआ, मन्ने क्यां तै तोड़ दी? एक तो दवाई पाणी की पूछण लाग रही हूँ, ऊपर तै तम तो कुछ भी बोल दो हो। कुछ भी ना, के गलत बोल दिया? देख कितनी सापुरुष बणन लाग रही है। सापुरुष आली कौन सी बात है बुआ? मैं तो सारे घर का भला ए चाहूँ, पर भगवान जाणे थारा दिमाग में किसने के बाड़ रखा है, इतनी बुरी क्यां तै लाग्या करूँ मैं तमने? अच्छी घणी सै नै, देख किस ढाल कहण लाग रही है, जणू तो बहुते भली सै। तो बुआ, बातां का बतंगड़ बणाओ तम। अच्छा, हमने आओ बतंगड़ बनाना, तू तो कुछ ना बनाती। अरे माँ, न्यू तो देख लिया करो गलती किसकी है। बुआ सुनाण लाग रही है मन्ने। अरे चौड़े में पड़ी दिखण लाग रही, गलती तू करे सरेआम। आई है उस दिन तै गलती पे गलती, गलती पे गलती करण लाग रही है। अर फिर नाम तू म्हारा धर दे। हद होया करे माँ किसी चीज की। मैं ना बोलती ना, इसका मतलब न्यू ना है मेरे कुछ समझ में ना आता। सब समझ में आवे है, पर मैं न्यू सोच रही हूँ, बड्डे रे किमे बात ने। इतना जे तू बड्डे के बारे में सोचदी हो ना, तो तेरी जबान कैंची की ढाल ना चाले। न्यू करे, गोली लाके मारती सपती दे दे, मर जा जो। गोली देनी है माँ? और कौन दे है? अरे तू गोली देण आई होगी बाड़े, हैं? तेरा दर्द की गोली दियाऊं थी मैं, डॉक्टर ने दे रखी वे। राण दे तू, ठीक है, सूधी छिपकली घणे मच्छर खा, तो वा सै। न्यू मारूं हार ने तो कदे के मार दी मार। ये तो कसर भी के छोड़ रखी सै तने? हाथ मत ना उठाओ माँ। हाथ तो भी गए, हैं? तू माणसां ने मारण पै तुल रही सै। हैं? हाथ मत ना ठावे। अरे डंकणी, जिस दिन तै आई उस दिन तै नाश घर में होण लाग रहा म्हारा, सब किमे हमने शामी दिखण लाग रहा। और फिर तू क्या कहे? तू म्हारे तै भलाई भी चाहवे, म्हारा प्यार भी तू चाहवे। और भाभी, माँ तू ठीक सै। तू केस ना निकल तू, चल, निकल आ। के बात मौसी, डट क्यां ना गई? दाऊं धक्के मार दे। फिर तू आ गया ना, जा मैं डटगी। इब तू ले जागा ना, मन्ने धक्के क्यां तै मारने हैं? लेण आया होगा। लेण ना आया, आया तो मिलण था, पर लखणा देखी, लेके जाऊंगा मेरी भाण ने। अर कड़े हो वो पगड़े धारी? के बात होगी? अरे बात भी होगी, डूब के मर जाए, इस पगड़ी ने पायां में धर ले। के तरीका तेरा बात करण का म्हारे बाबू? बात करण का सही तरीका है, जो यो थारा तरीका ना मेरी भाण तै, जो ये धक्के मारण लाग रहे थे, तो यो तरीका म्हारे तै। धक्के किसने मार दिए, न्यू बता दे ना। मैंने तो नहीं काम करे रांड है। ये सै संस्कार, जिसे भाई में है ना, उसे गुणकारी या भी तो सै। बोलो तो की है, जबान जुकर इसकी चालै ना, आपां चालनी सै। मेरी भाण तै मन्ने घणे अच्छे संस्कार दे राखे सै। गलती तो या होगी, मन्ने इसतै न्यू कहनी थी, जा स्यामी बोलै तो तू भी बढ़िया आली बोलिए। जो गला पकड़या था ना तन्ने इसका, या जिब्बे ए घेटी तार सकै थी तेरी, पर ये संस्कार है, बड्या की स्यामी बोलै कोनी मेरी बाहण। माँ, 2 दिन घर तै बाहर के गया, उधम पेड़ा ठा दिया घर का तू। या पंचायत कर क्यां राखी है, बात के हुई है, किमे बताओगी? अरे बात के हुई जीजी, तू खड़ी क्यां तै है? अरे इसती गोली देऊं थी, इसका दर्द हो रहा था, बोली खा लेगी ना कत्ती आराम तै सो जाएगी। क्या मतलब है इसका? असली बात तो या है, मैं चाहे इनका ना कितना ही भला सोच लूं, उसमें भी बुराई ये टोह ए लेवे हैं। आज मन्ने घर तै काढूं थे। तेरी गलती कोन्या बढ़िया, मेरी माँ का गेल्या करड़ाई भी तो दो लाग रही है। ये सुथरे काम करेगी, शर्म तो कोन्या आई होगी माँ। महीना तेरा बहू नै आई नै कोन्या होया, अर तन्ने इसतै बाहर का रास्ता दिखा दिया। किन का गेल्या लाग के? इन दोनुआं के। इन दोनुआं के? हाँ, या तेरी बुआ भी माया सै भाई, इसने घणे जिगरे तोड़े थे। या साच कोन्या। फिर तो ठा के गई कोन्या। मौसा, अब नाश करवाओगी घर का या। बड्डे माणसां का काम के होया करे? आप अपने घर नै भी ना संगवा सकते के? संगवावां तो भतेरा सां, पर इनका बुद्धि में पड़ती तो कोन्या। गेल्या मेरी माँ और इसी होगी। तू म्हारे ऊपर क्यां तै दोष धरण लाग रहा? अरे जिस दिन तै इस घर में इसने पां टेक्या ना, उस दिन तै कसोड़ होण लाग रहे इस घर में। इसने तो घर की कूण का भी कोनी बेरा, के धरया है कूण में, ना धरया है। आई है उसे दिन तै कसोण कसोण करण लाग रही है। सब तै बड़ा कसोण तो तू करण लाग रही है यो। माँ की गलती कोनी भाई, अंधविश्वासी इतनी हो रही है माँ, कोई किमे कह दे उसने मान ले है। अर माँ जै इतनी ये दुखी हो रही है ना, तो मैं इसने लेके लिकड़ जाऊंगा। रह लियो तुम इस घर में आप ए। सही कहा भाई, लेकर लिकड़ जा अपनी ने, तेरा तो बस जाएगा। किसी ना इस घर में रहा ने, ये सांझ पहला मौत देंगे थमने। किसी बात करण लाग रहा है तू? इस लुगाई खातर तू माँ बाप ने छोड़ जाएगा? तो तन्ने ही तो इसे कहा माँ, बिना किमे सबूत, बिना किमे बात, तू सारे इल्जाम इसके ऊपर लाण लाग रही। इन्ने करया के है इसा? इसने किम्मे कोनी करया भाई, इसने इस घर की भलाई चाही है, पर माँ ने इसकी कोनी दिखती, इनकी दिखै है। अक इन तै भला इंसान तो इस घर में के इस धरती पे कोई कोनी होणा। तो एक काम करिए माँ, इसके गेल्या रह लिए, मैं भी निकल जाऊं। थम दोनों जने किसी बात करण लाग रहे हो? माँ बाप ने क्यों छोड़ के जाओ थम? म्हारा के रहा होगा फिर थारे बिना? रही रिया बडली चौधरण, थमने दोनों ने किसी और की जरूरत ए कोन्या, और थोड़ी बहुत कसर रह जाएगी तो बुआ पूरी कर देगी। कै तो इस घर में हम सारे रवांगे और कै ये दो ही रहेंगी। ना, माँ की कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है। मैं ही चौधर के चक्कर में बावली हो रही थी, माफ कर दो मन्ने। तो भाभी, हमने तो क्यां की कसर भी ना छोड़ी, जो किमे फैसले लिया करती घर के, तू ही लिया करती, सब किमे तेरे पै पूछ के करया करते। और कम तै कम तन्ने सोचनी चाहिए थी, अपनी छोटी बाहण मान के इसने किमे समझांदी सिखांदी, जब तक किमे बेरा पाटो, न्यू किसे पे इल्जाम नहीं लाया करते। अरे इसकी तो मन्ने लक्षण पहले ही दिख गए थे, जिस या तेरे तै कहे थी ना कि मैं संभाल लूंगी घर ने, नू संभालना था इसने तो। किमे बात नहीं, जब अगली माफी मांगण लाग रही तो तम भी गुस्सा थूक दियो। तू भी बेबे तेरा झोला पैक कर ले, तू चली जा, बढ़िया रहे, म्हारा ढूंढ बस लेण दे, राजी खुशी में आ कर। मुंह कानी के देखै सै, झोला में तेरे सूट साट घाल ले, एक दो तीर दे दियो इसे, कटो शीरा दरता है। घर कोन बसण दे यार। चल जीजी, तेरी पैकिंग करूंगी। उस तै पहले इसकी कर दिए, मैं पहले बताऊं हूँ, मन्ने या दिखणी नहीं चाहिए अड़े। किसी बात करो जेठ, नू थोड़ी होया करे। नुए होया करे। हम ना होवां ने, तो उरे किमे हो ले अड़े। ना भाई, मन्ने समझाया करता, और आज इसी बात करण लग गया, खुद ही इसे फैसले लेण लग गया। चल। कर दे माफ भाभी ने, हो जा अगर गलती इंसान पे हुआ है। कर राखी माफ, मेरी ओड़ तो पड़ी रही कित ओड़ भी। चल भाभी।